सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गुजरात के 182 में से 89 सीट पर पहला चरण के चुनाव कल होयत। देश भर के 100 गो स्मारक आज होयत रोशनी से जगमग। 58 दिन बाद जगदानंद सिंह राजद कार्यालय पहुंचलन। आंगनबाड़ी सेविका लेल इंटर त सहायिका लेल मैट्रिक के योग्यता जरूरी हो गए। अब डीडीसी के कमेटी करत चयन। 3 दिन चले वाला राजगीर महोत्सव शुरू हो गए। डिजिटल रुपया के खुदरा उपयोग लेल पायलट परीक्षण कल कैल जायत। ग्रामीण इलाका में लगावल जायत प्रीपेड मीटर। श्रद्धा हत्याकांड पर हो रहा महापंचायत में एगो महिला हिंदू एकता मंच के कार्यकर्ता के लगल चप्पल से पीटे। इजरायली गोलाबारी में 4 गो फिलिस्तीनी के हो गए मौत। चीन में पुलिस जबरदस्ती लइकन के विश्वविद्यालय से घरे भेज रहा है। भारत पाकिस्तान सीमा पर बीएसएफ मार गिरौलक 2 गो ड्रोन। कश्मीर फाइल्स पर लापिद के टिप्पणी लेल इजरायली राजदूत भारत से मांगलन माफी। 10 दिवसीय त्रिपिट चैटिंग में बोध गया आयतन पूर्व राष्ट्रपति रामनाथ कोविंद। गया जी में गाड़ी के नीलामी से 9 करोड़ रुपया मिलल है। शहमीर तकिया के रेल टिकट के जालसाज के पुलिस पकड़ल। नीमन काम करे लेल मुख्यमंत्री नीतीश कुमार गया जी के डीएम डॉक्टर त्यागराजन के कैलन सम्मानित। मेहमान बन के आयल 2 गो युवक बोध गया होटल से दुल्हिन के 10 लाख रुपया के जेवरात उड़ा ले गलन। और अब कुछ खेल के समाचार। भारत न्यूजीलैंड के बीच तीसरका वनडे आज, बारिश डाल सका है खलल। फ्रांस और ब्राजील के बाद पुर्तगाल भी प्री क्वार्टर फाइनल में जगह बना लेलक। पोलैंड और अर्जेंटीना के बीच करो या मरो के मुकाबला आज। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।